भैया ल बार बार कहे रहेंव, देखो यार, कार्यक्रम ला करवात हों, कोई पियन खान मत दू कहिके। तेरा ले पी खा कइसे अउ नचा के जमा के। अभी मैं गोवा से टिम्मरगुच्चा का मंच तक पहुंचा हूँ और एक लंगोड़वी मेरे को ऐसा धक्का दिया है और यहाँ पर खड़ा है। मजा गुस्सा आई, मजा गुस्सा आई, अपने टांग उठाई और दोनों पैंदा को। ए! नचा के जमा था। बन गे त बन गे। ते गोलू के नाक के छेदा मिल जाता। Don't touch me, your लड़ंगी। What nonsense, गोबर चूरमा। ये लती गोबर में छनी चिन्हात होई। Come here, लड़ंगी। वो अमिता। क्या हो गया मितान? एक आध दो बच्चे ही तो जमा ले कभी। आप भी मितान, हाँ। लड़कियों की तरह मैक्सी तो पहनोगे। ओहो मितान, हाँ। ये 2025 का न्यू फैशन है। वो न्यू फैशन? हाँ जी। वो कैसा? जब गर्मी लगथे ना, हाँ, हाँ। ऐसे चलो तो हवा। मतलब इस यहाँ पर बैठे हैं ना, हाँ। वो सभी इसी का हवा लेने बैठे हैं। वइसन बात वो है मितान, हाँ। ये मोर पर्सनली हे गा। ओ, ऐसा ना? अउ सुन ना मितान, हाँ, हाँ। ते काम में आज का करे, सब जान लगा देस या। मैं ना, हाँ। मैं वैसे ना हेलीकॉप्टर से आया हूँ। अरे बाप रे, हेलीकॉप्टर में? हाँ। तो कहाँ है हेलीकॉप्टर या? वो क्या है, हेलीकॉप्टर में ना दाऊ टोला के पास एक बरगद पेड़ है ना, हाँ। मोड़ में, हाँ, हाँ। वहाँ पर एक बम्बूर का पेड़ है। बम्बूर का पेड़ से ना हवा आया ना, हाँ। तो कांटा एक निकल के मेरे हेलीकॉप्टर को पंचर कर दिया। तो पंचर होने के बाद ना, हाँ। मैं मधु सिन्हा नहीं है, हाँ, हाँ। उनके शौचालय में है। ओहो मितान। हाँ। अरे, ओतिक बड़ हेलीकॉप्टर नानचुक शौचालय में हमा जाही यार। हाँ, वो तो नट बोल्ट वाला है ना। ये मितान, हाँ। ते हमर घूमर गुचम रहा। हाँ, हाँ। आरुग चिटिया टाइप के रहा। यहाँ गोवा में एक बात तो बाल वाल के कटिंग कैसे हो गया? Don't touch my चूंदी। What nonsense, चुमाली। ये मितान? हाँ। तो ये तो बाल के कटिंग के का नाम है यार? मितान, मेरे बाल के कटिंग के नाम जानते हो? मेरे बाल के कटिंग के नाम है चकोबा। जो भी टच करते हैं ना, हाँ। वो मिस करते हैं बार बार। ये मितान? हाँ। सुन ना। हाँ। चल, चल, वो खर्चा। घर चलेंगे? चल। चल। चल, चल। सुनो मितान। ओए। तुम्हारे एरिया में हाँ। मैं एक गाना सुना हूँ, वो गाना में डोगरी लोग भी पुदु पुदु डांस करते हैं। वैसे तो हमारे एरिया में बड़ा कन गाना चलत हे, जवानी का। वो अभी ट्रेंडिंग में जो गाना चल रहा है, जानते हो? नहीं जाना भाई। गाऊं? गाना गा। अरे लुका ले तोर। क्या हो गया मितान? तुम्हार गुच्चा मार खवाबे का यार? कैसे जी? अरे मैं तो कोई बने गाना सुनही कथों। लुका ले तोर कांगड़ा। अरे मितान, हाँ। ये डूमर कुचा का जो गुड्डू डोंगरी है ना, हाँ। वहाँ पर एक खजवाहा कांदा को तीन बरहा लोग तूद रहे थे। तो भैया, वो किसान झांक के देख रहे थे। तो किसान को चाहिए ना कि कांदा को ढक के रखे। हाँ, वो तो सही बात है। हाँ, हाँ। सुनो मितान, हाँ। वो गाना कैसे गाथे बताओ? हाँ। अरे, ये मितान, हाँ, मितान। ये दे हरे हमर घर। इधर के घर कैसा ओदरा ओदरा रहता जी? ओ मितान, ओला ये साल बना होगा। किस में बनाए हो? आवास में। आवास में बनाए हो? हाँ। लेकिन करिया माटी में क्यों सवाए हो? ओ मितान, सीमेंट में सवा होगा। ओ, ऐसा ना? हाँ जी। तो मितान, ओए। चलो, मैं थोड़ा फ्रेश हो जाता हूँ। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। ए, मम्मी गो। ए, बाबू ओ। ए, मम्मी गो। कहाँ चल देही कथों मैं? ए, मम्मी गो। ए, बाबू गो। इसने मोर दिमाग खराब हो जाथे। अपन मन कोन जनी भीतरी में घुसर के का खाव। ए, मम्मी ओ। कहाँ चल देही तो? आ गेस रे। आओ। कहाँ गे रहे रे? खेले गे रहे। कते डहा रे? तरिया डहा। तोर आन तो मैं खोजे ल गे रहेंव तोला रे। वाह, हमें पूरा चल लुकौला टीप खेलत रहे थे। वाह, ते लुका रे बत किसे ते डारहूँ मैं। देख ना मम्मी, बोटर बोटर देखथे वो। ते काबर चिल्लाथस? त चिल्लाही नहीं, दिन भर घुमाता। देख ना वो बखानथे वो। खेलही नहीं वो, वाह। उमर होय ते अभी खेले के। अतिक बड़न बाढ़ गे ते खेलत रही। काम धाम कर दिस। चट चिल्लात हे। वाह। ना मम्मी वो। हाँ बेटा। ना मम्मी। ना रे, मोर बछरू बेटा हरस रे। मैं तोर बछरू बेटा हूँ ना मम्मी। हाँ रे। मने ते का होबे पापा गोल्लर हे ना मम्मी। निकाह रे वइसे रे। सन्नी का है मम्मी? हाँ? आओ, सन्नी का मम्मी ना। अब मम्मी वो। हाँ। मैं इतरा सन खेले ल गे रहेंव नी। हाँ। अपन दारी दामन नी दिस साले। मजा करू कर सर। हाँ यार, हम नी जान तोर सन। अब मम्मी, हाँ। मोर मितान तो आहे वो। कहाँ हे? नी दिखी। वो शौचालय में गोड़ हाथ धोत हे। वाह। तो शौचालय में का करत हे? गोड़ हाथ धोत हे वो। तो घर भीतरी में धोथे कहीं नहीं पता दे। चल, बुला के लाबे। ले बुला तो। हाँ। ए मितान। हाँ मितान। आना गए। मितान। ओए। तुम्हारे एसी में बड़ काबर गरम थे जी? तो हमारे एसी में ठंडा दिन में गरम थे ना मितान। तो ऐसे ना। हाँ। तुम्हारे शौचालय का जो मुर्गा है ना, हाँ। वो हिल क्यों रहे हैं? रात आज फिट कर रहा हूँ मितान। वो ऐसा ना, हाँ। एक नंबर है। हाँ, सुन ना मितान। हाँ। चल भीतरी में बला थे। हाँ, हाँ, चलो, चलो। चल। Oh my God। ये कौन है? ये मोर बाबू है। बाबू? कहाँ बाबूगिरी करती हो? चौकी में करथों। तो चौकी में बाबूगिरी और डूमर कूचा में दादागिरी। ओ मितान, पापा है मोर पापा। ओहो, यही पापी के कारण ना पूरे नवरात्रि भर रद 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 पानी गिरा है। नवरात्रि में भी चिंगरी कुंदरी नहीं बचा है। ते मार खवाबे। ओ मितान, डैडी, डैडी। डैडी, आप ही ना मितान। ओ फुल डैडी, आप ही दीवार टाइप के खड़े हो ना, मेरे को लगा। दीवार असन खुदे दिखा दे। आप फुल डैडी गले मिलते, I love you full daddy, आओ। ओहो मितान, हैं? ऐसे पाँव पड़ना का? मतलब इसको बैलर की तरह उठाऊं? ओ मितान, ऐसे प्रणाम करो मेरे भाई। मतलब इधर ऐसे पाँव पड़ते हैं? तो? पाँव पर रहा हूँ फुल डैडी। खुशी रहा। ओहो, इधर पाँव पड़ो और अचाक ले मार खाओ, इसीलिए मैं पाँव नहीं पड़ रहा हूँ। ये कौन है? ये मोर मम्मी है। आओ फुल मम्मी, आओ। पाँव पर रहा हूँ फुल मम्मी। खुशी रहा बेटा। यही पूजा का चिटिया लुक रहा है क्या? होय, हम बने हैं नवा। आओ ना फुल डैडी, आओ, आओ। अरे। मैं आप दोनों को इतना मिस कर रहा था। हाँ। मैं पितर पक्ष में आने वाला था। हाँ। लेकिन क्या है ना, हाँ। आपके इधर ना पितर में दोसा नहीं बनते करके ना, मैं सरस्वती पक्ष में आया। तब पितर में काकर का डोसा बनाथे रे? हाँ, हमारे गोवा में पूरा चाकर चाकर के डोसा। और ना पूरे डोकरी डोकरा को ना सगोना पान में चढ़ाते हैं। तुम्हरे डहान बनात होही। हाँ। हमर डहान नी बनाए। हाँ, हाँ। और फुल डैडी बताओ। अउ काला बताबे रे, तोर मितान के शादी करबो कहिके सोचत रहे। अरे, इधर भी शादी होता है? कैसे शादी होता है इधर? त का तुम्हर डहान नहीं हो शादी रे? नहीं, हमारे इधर तो मैरिज होता है ना। तब इही चलत कथे का रे? तो इधर किसके साथ शादी करोगे भाई? अरे लड़की सन रे, अउ काकर सन रे? ओहो, ओ माय फूफू दीदी, इधर लड़की के साथ शादी होता है। त का तुंहर डाहर लड़का सन होथे रे? हाँ, हमारे इधर ना पूरे छक्का लोग के साथ, हमारे गोवा में पूरा छक्का लोग के साथ शादी होता है। तो फूल डैडी, उनके कितने लड़की के साथ करोगे? अरे एक झन सन करबो रे, दू तीन झन सन थोड़े ना कर देबो। दो तीन लोग से मैं कर लूंगा ना। ले तिही कर लेबे। हाँ, हाँ। तो कहाँ जाएंगे ढूंढने? जहाँ जाबो। हाँ, तो चलो ना जी। तो चलो। ओला पूछे लगही। अरे हाँ, पूछो, पूछो, पूछो। ए बेटा धन्नू, एती आ रे। आ गा। तोर बिहाव करबो कहिके सोचत रहे रे। मोर बिहाव करबे? हाँ? मोर बिहाव करहूं कहिथे। त मोर बिहाव करबे ना? हाव रे, हाव। अउ तोर बिहाव होगे? वाह। ते कोन हरे तरी? ये तो मोर मम्मी हरे। मैं तो बिहाव करे हंव का रे? Hey, don't touch my फूल दाई। What is लंगफंग मैरी? तोर हिम्मत कैसे होइस? तोर हिम्मत कैसे होइस मोर फूल दाई के साथ जबरदस्ती शादी? कोन ला जबरदस्ती नइ करे हंव रे, चार झन सियान ला धर के गे रहेंव इंकर घर। ये चार झन वाला पूछे हे। अरे। त तोर में दिमाग नइ पुरिस, मितान ला पूछ लेतेंव कहिके। पूछे? मितान ला काबर नइ पूछे? त तुमन रहू तभे तो पूछहूं का रे। मितान, कहाँ थे? का बाबू का? हाँ। ते मोर मम्मी संग शादी करे हस नी? हाँ। हमू तोर मम्मी संग शादी करे। मितान, ओए। इनके कितने दाई है? वाह, एक झन एकर मौसी हे मितान। और एक नहीं? का? हाँ, उनके साथ मैं कर लूंगा। हाँ, अउ काला देखथस? कहाँ हे तोर दाई अउ मौसी, बता। मिलहूं रे। हाँ, मिलने के लिए कहाँ है? ऊपर जाय लगही, ऊपर। ओहो, जब भी हम डूमरकूचा आते हैं ना, तो इनके दाई और मौसी का हमेशा नाटक रहता है। हमेशा जब भी हम डूमरकूचा आए ना, तो इनके दाई और मौसी कांदा खुला सुखोने ऊपर। कांदा खुला सुखोए नइ कहांव रे मैं ह। स्वर्गवास हो गे कहात हंव। मतलब निपट गे। हाव। सुन ना मितान। ओए। चल दूसरा देख ले, चल। चल। चलो तो, चलो। त सुन ना रे। का गा? त ते अइसने जाबे रे। हेरहूं नहीं गा। त पहिन ना दूसरा वाला रे। हाँ, हाँ। पहिना जल्दी वो। अउ सब बने बने घर डहर? हाँ, सब बढ़िया चल रही। हाँ, त मितान हे तरे? हाँ, वो क्या है ना, अभी अभी हम लोग नवरात्रि में जो पानी गिरे ना, हाँ। तो हम लोग राजश्री थरहा डाले हैं। अभी अभी तो हल्का हल्का फूक के आए हैं। तो मैं सोचा डूमरकूचा में जर्दा मिलेगा क्या? ले, लेके जाबे। हाँ। चलो। हो गे तैयार रे? आओ। तो चलो, तो चलो। चलो। जल्दी आहू जी, बने असन खोज के। हाँ? बने असन खोज के जल्दी आहू बस। ओहो। आप बिना फूल मम्मी, हम जा रहे हैं। ऐसा खोजेंगे ना कि किसी आप खोजेंगे नहीं। डूमरकूचा में ना देखते रह जाएंगे तुम्हारे को। जानते हो, मैं जब खोजूंगा ना, तो दुनिया वाले देखते रहेंगे। बताओ कैसे खोजना, बताओ। ऐसा उनकी चाल देखना। देख, देख, देख। ऐसा वाला चलेगा? मतलब, उनके कमर का लचकना, बालों का फेंकना, होठों की मुस्कान, बड़ा सुंदर लगेगा। ऐसे वाले नहीं चाहिए? नहीं चाहिए ऐसा वाला। तो चड्डा वाले? ते चिंता झन कर वो, बने असन खोज के आबो। ले जाओ। चलो रे। जल्दी आओ। आगे तो लगे। रेंगत हे। कौन से वाले हे? वो तेरे आगू में तेरे। वो तीन ठन फूला दिखत हे। हाँ, वही हे। तो कते बर निकालत हो टूरी ल गा? तो दरवाजा नइ दिखे रे। अरे हाँ, ये पार ना। हाँ, ले चिल्ला। ले चिल्लाथंव। कोनो हवा का? ए सगा। कोनो हवा जी? कइसे कोई होई नहीं चाहे? कहाँ वो कहीं? ये कइसे चिल्लात हे जानो मानो दुर्गा चंदा दे। वाह। अरे फुलझड़ी, लड़की मांगने आए हैं, कोई माखुर मांगने नहीं जा रहे। अरे ट्रेनिंग के साथ बात करो, ताकि ना टूरी ददा ना खरपाट ला टोर के टूरी निकाले। ले चिल्ला मोला तीन। अब बहुत चिल्लाते हैं, ऐसे चिल्लाओ कि टूरी ला तो सट के निकले। चिल्लाऊं? ए, चिल्ला ना रे। ते कहाँ बइठे टूरी ददा? बढ़ चढ़ के पुकुर पुकुर बीड़ी पियत हस। ते निकलथस ते नहीं निकलस? नहीं निकालबे टूरी ला। चार झन 50-50 के हाथ लगा के निकालहूँ। चल निकाल। अउ का देखत हस? एती आ। कइसे के सगा सोदर मन कइसे नहीं निकाले गा? ओसने चिल्लावे, लात मार के भगाही तोर बता देत हूँ। ए डहन नहीं निकालत कइसे? त अंदर डहन के काम बुता करत होही रे। ले चिल्ला गा। ले चिल्ला गा करत हस। कोनो हवा जी? हाँ जी। सगा हरन गा? सगा? आओ। नहीं, हमन तो चप्पल बेचइया। 50 के ढाई जोड़ी। बिना नंबर के चप्पल। कोन सगा आगिस होही हमर घर? अच्छा हाँ, मधु भाई कहे रहिसे, तुंहर यहाँ लड़की देखे बर सगा भेजहूँ गा, घर में रहे रबे कहिके। लगथे उही सगा मन आए हे कइसे। चल के देखना चाहिए रे भाई। लगत हे इही सगा मन हरे। तुही मन हरो का जी? मधु भाई भेजे तेन सगा गा? हाँ सगा, इही मन हरे। अरे जोहार ले सगा। जोहार ले सगा, जोहार। जोहार ले, जोहार ले भाई। पाँव परत हों गा। खुशी रहा, खुशी रहा। त सगा, हाँ जी। दुए झन दिखथो गा? अउ आहे सगा एक झन गा। अउ आहे गा? बहरी डहन हावे हे। अरे अंदर डहन नी लाते जी। ले चिल्लाथों। ले सगा चिल्लाओ रे। अरे, एती आ रे। बोलो। त पाँव पल्लगी करना तभी। पाँव? वन, टू, दो पाँव हटो। त काकर चार ठन पाँव रथे, हैं? कुकुर के। ए, मैं आदमी के बोलत हों गा। आओ डोकरा, आओ। हाँ। हाँ। हेलो। हेलो। हाँ, टूटू। सब बढ़िया का? तुम्हारा डोकरी के ए! पाँव पर कहा था? पाँव परत हों बूढ़ा देव। खुशी रहा गा, खुशी रहा। अरे पाँव परत हों बूढ़ा देव। खुशी रहा कथों गा। रब ले तो टूरी। ए! बड़ा उतरंग हे सगा हे जी। हला कान लग जथे सगा एकर मारे गा। ले सगा, कोई बात नहीं गा। ले बैठो सगा। कुर्सी नहीं हे जी, अब बैठो, बनी नहीं सगा। बनही सगा, काबर नहीं बनही गा? अरे डोकरा। का होगे जी? हमन सगा कहाँ का आथन तोर पता हे? गोवा से, गोवा। हाँ, जान डरेन गा। हाँ, तुंहर डहान केस के बलदा वाले कुर्सी नहीं मिले का? ओ तुंहर डहान मिलत होही केस के बलदा कुर्सी। लालू रे भाई, हमर का बैठक नहीं हे। हमन एरे गरे सगा नोन दिन चटई बैठबो। त कामे बैठू? हमन चटई में बैठथन ना। हाँ। भूरी चांटी पाछू डाल। अपन तो नहीं बैठेगा डोकरा। अगर ये सगा मन बैठथे ना, हाँ। तो अच्छा बात है। अपन नहीं बैठेंगे। ले सगा, तुमन बैठो रे भाई। ले, हाँ सगा। हाँ, ले बैठो। ले सगा बैठो। मैं अपन बेटी ला बुलात हूँ सगा। हाँ सगा। हाँ, ले भाई। कहाँ गे रहे ते यार? अरे, घूमे बर गे रहेंव काका। घूमे बर जात हस? सगा मन आत हे रे, काम बुता करे लगबे से गे रे मैं टुरा। अभी आवत हे ले। काका। लड़की देखइया हरे मन हा, अब्बड़ दूरिहा ला, चल सबो झन के पाँव पर ले। हव। ओकरो पर, अरे, चल, ओकरो पर दे बेटा। हव। हव। कोन बा? रब ले बा, मोर मोजा झिकत हस। कइसे? कहाँ तोर मोजा झिकत हों जी? मैं बने पाँव परत हों का? जानत हस, ए मोजा ला सूंघे बर नवरात्रि भर बुकिंग रहिस। अउ ते मोजा ला चोरा के सूंघे हस। अच्छा, मोजा कोन सूंघही? कइसे सरहा मोजा बोलथस? जानत हस? ए मोजा ला काली देवारी दिन खा खा के सूंघे बर प्रीति जिंटा काली फोन आय रहिस। तोर मोजा खाली हे का कहिके। मैं बोलेंव डूमर गुचा के मन मांग करे त। कइसे? अतिक जाड़ ले हमन आय हन, बैला ल नी मारो। हमन तो बैला नी खान जी। का होगे, हैं? सगा ल, हैं? का होगे डोकरा? काबर मोर लइका ल चमकात हस जी? अइसन लइका ल पाले से अच्छा ना, हाँ। तीन झन मुरू बिलई पाल। अगा, बने पाँव परे बर तो आय रिहिस का जी? देखा नहीं, मोर लेस ल निकाल दे रिहिस। वो तो जूता के लेस ह बंधाय हे गा। अइसन लइका न सैंडल गाड़ी में लेस देतेंव मैं। चल सगा भी डाल बैठबे गा। चल, चल डोकरा। मेरे के लिए जाना है। खतरा हे जइसे लागथे। ले सगा, बइठो रे भाई। ले हाँ। मैं अपन बेटी ला बुलात हँव सगा। हाँ जी। बेटी गौरी, ए गौरी, आ तो बेटी, लोटा में पानी लाबे बेटी ना, सगा आय हे। हाँ। पाँव परे बेटी, सबो एकदम चुप्पे नहीं रह सकत रे। बड़ा उतरंग के सगा हे जी। ले सगा, बइठो रे भाई। हाँ सगा। ई हरे मोर बेटी हे। हाँ सगा। गौरी नाम हे सगा। अच्छा है। ज्यादा पढ़ाई लिखाई नहीं होय रे भाई, 12वीं पढ़े हे सगा। काबर घर के काम बुता बाढ़ गे रे भाई। हैं? हाँ सगा। महूँ एकसरवा मनसे कतिक ला कमाहूँ रे भाई। हाँ। तेकर ले मोर बेटी ला ज्यादा पढ़ाई लिखाई नहीं होय सगा, 12वीं पढ़ाओं रे भाई। अब आपके लड़का कते हरे सगा? वो पार के हरे सगा। महूँ ला लगत हे सगा कि विही लड़का होही। काबर बेचारा चुपचाप विही खड़े हे। तो दिखे बर घलो बने दिखत हे। वइसे का नाम हे सगा? नाम तो धन्नू हवे सगा। धन्नू? हव गा। बड़ सुग्घर नाम हे सगा। वइसे का पढ़े हे सगा? पढ़े बर तो वाह, वाह, वाह। का हो गे? फूल डायरी। हाँ। हम चाय बस के पीने आए। जहाँ टूरी देखे ल जाओ, सियान मन होथे चकर्रा। अरे, हम उनके मित्र हैं, मितान हैं, तो हमारा भी फर्ज बनता है ना। फूल डैडी, मॉडर्न जमाना है, अपन बात करते हैं, जो भी है अपन बात करते हैं। आओ डोकरा। हाँ, तो क्या बोल रहे थे डोकरा? मैं पूछत रहेंव गा। हाँ। कि लड़का का पढ़े हे, कहात रहेंव जी। त तोला का मतलब हे डोकरा? कइसे अलकरहा गोठियाथे सगा ह गा, हैं? अरे लड़की देखे बर आए हव जी, हैं? लड़का के बारे में नहीं पूछहूँ त कइसे बनही रे भाई, हैं? त मान लो लड़का हा सानी ऊपर चढ़ के पढ़े कहूँ अउ कमचोट्टा कहूँ, देबे टुनटुनी ला? कोई बाप अपन बेटी ला नहीं दे जी कमचोरहा ला, हैं? कोनो पढ़े लिखे रही, कोनो संस्कारी रही, तइसन ला दिही रे भाई, हैं? कोई ला थोड़ा ना धरा के भेज दूं जी। त सुन डोकरा, हाँ। लड़का इतना पढ़े, इतना पढ़े हे, हाँ। कि नहीं जान सकस कतिक पढ़े। मैं नहीं जानों तभे पूछत हों गा कि लड़का का पढ़े कहिके जी। मतलब एमए ओमए सब कर दे। मतलब एमए करे कहिके नहीं कहा सगा। हाँ। बढ़िया के बात हे रे भाई। वइसे का काम करथे त गा लड़का? लड़का के अभी अभी नौकरी लगे हे डोकरा। नौकरी में लड़का ह गा? हाँ। अइसे ना? ये सूरा विभाग के अधिकारी। सूरा विभाग के अधिकारी? हाँ, जितना भी तूत तूत करथे ना, हाँ। वो एकरे अंडर में। मतलब वन विभाग के अधिकारी हे? हाँ। अइसे नहीं कहा सगा, तहूँ कहिथस गा। वइसे ये हवे नहीं गा खेत खार? वाह रे ललचाहा डोकरा, खेत खार बोले डोकरा। हाँ। इतना खेत हे, इतना खेत हे कि डूमर कोचा के आसपास खोजबे त कइसे अलकरहा गोठियाथे सगा हर भाई? काबर? काबर जी? डूमर कोचा के आसपास एकर खेत एकर सेती नहीं मिले। काबर? काबर ऊपर जितना भी भुंजा धान हे ना, वो एकर धान। मतलब बहुत अकन खेत अइसे नहीं कहा जी? जाना था डोकरा, हाँ। इतना खेत हे कि ते घूमे ल जाबे ते तीन बाल्टी पसीना चूही। इतना खेत हे? हाँ। अइसे ना? जानथस? हाँ। ये आसपास के पटवारी मन थर थर कांपथे। काबर जी? काबर खेत ला नापे नहीं सके। अइसे ना? हाँ। अउ जानथस डोकरा? हाँ। एकर दुगेरा में कितना खेत हे? इतना खेत हे कि डोली पीछे बोर हे डोकरा। डोली पीछे बोर। लेकिन कोई बोर चालू नहीं। काबर जी? काबर, ओकर सर्किट ल मैं धरे हंव ना। तभे चोरहा सही दिखत हस ते। वइसे गाड़ी मोटर हवे नहीं, आए जाए बर सुविधा नहीं। वाह रे ललचाहा बुढ़उआ। गाड़ी बोले, इतना गाड़ी बइला हे कि डूमरकूचा में 786 गाड़ी बइला। लेकिन कोई गाड़ी बइला के धुर्रा नहीं हे डोकरा। काबर जी? काबर सबो गाड़ी उल्ला हे। अइसे ना? ओकर तो चक्का एक माड़े हे डोकरा। ई मन हरे ओकरे चक्का का? हाँ। अइसे ना? जानथस? हाँ। इकर यहाँ खजरी पाउडर के फैक्ट्री हे। खजरी पाउडर के फैक्ट्री घलो हे का? हाँ। तू ई पाउडर ला ते लगा के आहा, तइसे लग। नो हे। ए हा फास्फोरस पाउडर हे। अइसे का? बढ़िया के बात हे रे भाई। जानत हस? हाँ। लेकिन टेंशन मत ले डोकरा। काबर जी? तोर टूरी कर घर जाही ना। हाँ। इतना खिलारी, इतना खिलारी कि सोच नहीं सकत डोकरा। कतिक दूर खिलारी। तब अइसन में नहीं देंव रे भाई मोर बेटी ला, हैं? काकरो घर खिलरे बर थोड़ ना दूं जी। अरे डोकरा, बाप पुरखा कभू कार चघे हस? कार चढ़े बर तो नहीं चढ़े होगा। कहाँ चढ़बे? हाँ। ये डूमरकूचा के रेचवा साइकिल में कुमरदा जात देखे तोला। अब साइकिल हे रे भाई, साइकिल हे, जाथों जी। तो सुन डोकरा, हाँ। तेर अगर सुचकी सुचकी कार हे ना, तो तोर टूरी कट्टा संग हो जाही, तो खिलर के बैठी। अगा ओला बैठी कथे जी, खिलरही कथे सब करहा। हो गे? हाँ। पूरा सकोचार हो गे? अब टूरी निकाल भौंराबो। मैं तोला पूछथों जी, हैं? सबो बूता एके बार में हो जाथे का, हैं? अरे कहूँ, महूँ ह कोनो सगा मन ला पूछूं रे भाई, हैं? हैं? त अभी तभे तो तक बनही का जी? अभी तक एकर हमन चोरिया के का हन? वइसन बात नहीं, अगर लड़का के बारे में पूछत रहेंव जी। अच्छा, डोकरा। चल, जाऊँ। चल जा डोकरा, पछताएगा रे बुढ़उआ। जरूर पछताएगा। सगा। हाँ जी। अब हमर डहन ले लड़का पसंद हे रे भाई। हाँ, हाँ। बतात रहिसे बने बने हावे कहिके। अउ वइसे आप मन के का विचार हे, तेला बताते बढ़िया होतिस सगा। एक बार मोरो बेटा से पूछ लेन दे सगा। ले सगा, पूछ के बताओ जी। हाँ सगा। बेटा धन्नू। काय गा? लड़की देखेस नहीं जी? लड़की ला? हाँ। अउ कहाँ फंसाथे यार मन? ये मितान। का होगे मितान? लड़की देखेस नहीं कथे? कदे लकड़ी बात चलत हे, ऊपर तो करही गोला हे, सगोना गोला हे। ओहो मितान, लड़की, लड़की। अरे हाँ, वो लड़की नहीं देखे जी? ते कइसे नहीं देखेस या? अरे मैं लोटा में पानी धर के आइस नहीं। हाँ। शरम के मारे चेथी घलो देखे। ते चेथी ल देखे हस? सच में? क्या? ते चेथी ल देखेस मितान। हाँ। ते तो महापुरुष हस। ते जगदम्बे पुरुष हस। ते टूरी के चेथी ला देखे हस। मतलब तोला पता होही। हाँ। टूरी के चेथी में हाँ। के कुंटल जुआं लिखे। ओहो मितान, जुआं लिख ला नहीं पूछों गा। तो लाला जी, लड़की कइसे हे कथों गा? वाह, लड़की तो एक नंबर हे मितान। जा, हाँ कहि दे, जा। हाँ, बोल दे। हाँ, हाँ। ए, बाबू का? अरे। हाँ, बहुत पसंद। पसंद हे ना? हाँ। ले बात चलात हूँ। ले। सगा। हाँ सगा। लड़की तो हमर डहर ले पसंद हे जी। बढ़िया के बात हे सगा। अब अपनो राय बताते तो अच्छा हो जातिस। अब मोर राय तो लड़का मोला पसंद हे रे भाई। हाँ, हाँ। पर एक ठन बात रहिस सगा, महूँ अपन बेटी ले एक भाखा पूछ लेतेंव बढ़िया होतिस जी। हाँ सगा। का हे, बर बिहाव के मामला हे सगा, हे नहीं रे भाई? महूँ अपन बेटी ले एक भाखा पूछ के बतात हूँ सगा। हाँ सगा। ले बैठे रहा रे भाई। बेटी गौरी, ए गौरी, आ तो बेटी। बेटी गौरी, इही लड़का हरे। बेटी गौरी, पढ़े बर तो बहुत पढ़े लिखे कहा, अउ खेत खार घलो बहुत अकन हे कहा थे। नौकरी में लड़का वन विभाग, मोला तो लड़का पसंद हे। अब तोर का विचार हे, तेला बतातेस तो बढ़िया होतिस बेटी। बाबू, हाँ। एमे मोर विचार वाले का बात हे? बचपन से ते मोर पाल पोस के बड़े करे हस। सही बात हे। सही गलत तो ते अच्छे से जानत हस। तो तोर जैसन भी फैसला रही ना बाबू, मोला मंजूर हे। सही बात हे बेटी, मैं तोला ननपन ले पाल पोस के बड़े करेंव। बेटी गौरी, जब ते जन्म लेस ना, तोर माँ ह तोला छोड़ के चल दिस, लेकिन आज तक तोला तो कोनो प्रकार के तकलीफ नहीं होन दे हंव बेटी। बेटी गौरी, मैं जेन घर तोर शादी करहूँ ना, तो तोला सुख में रखे, अइसन घर में करहूँ शादी। अउ मोला तो लड़का बने लगत हे, बिचारा सीधवा घलो दिखत हे बेटी। ले जा, मैं सगा मन से बात करत हूँ। सगा। हाँ जी। अब हमरो डहान ले सब बने बने हे जी। हाँ, हाँ। हाँ रे भाई। त बिहाव कब करते हैं सगा? बिहाव ला ज्यादा देरी नहीं करन। हाँ, हाँ। काबर मैं बिहाव के सबो जोरा ला कर डरे हूँ जी। सगा देखत रहे हूँ। हाँ। अब आप मन आ गे हो, बातचीत सबो हो गे हे जी। है नहीं? हाँ, तो बिहाव ला ज्यादा देरी नहीं करन, जल्दी मड़ाए के कोशिश हाँ, सगा, बहुत सोचत रहे हूँ। है नहीं? हाँ। बनही नहीं गा? ले बिदा, बिदा दे सगा, चल। खाना खा के नहीं जाहू गा? ले सगा, बिहाव भात खाबो जी। अउ काला खाबे डोकरा? वही कथा ला रांधे। त वो साग नो हे गा? बॉयलर रांधते तब जानते हम। हमर का बॉयलर वाला नहीं चले। बाबा। हम साहू हरन। अरे, साहू घर के बखरी डाहन चार ठन कोको कोको करत। ए, वो ह दूसरा घर हरे। ले जात हन डोकरा। ले खुशी रह गा। ठिकान के दिन मारबे। हाँ, ले खुशी। चलो रे। ले।